अरे बेटा लेड़गा, लेड़गा, का बताओं गा, ये टूरा बिहनिया कुन के निकले हे। रात के 1 बजत हे, कम से कम खाए पिए के बेर तो घर आ जातिस गा। अब मैं सियान सामरथ आदमी, ओकर रस्ता देखत रहंव, ओला खोजत रहंव गा। मैं सोचथंव वो मोर बुढ़ापा के लाठी बनही कहिके, हैं? त ये पदोनी ऊपर पदोवत हे। अरे लेड़गा! कहाँ हस रे? का बताबे, डोंग डोंग ले बाढ़ गे हे। दिमाग ओकर एकदम कम हे। कोई मिल गया ऋतिक रोशन समझ ओला। हैं? का पता का तरिया डहान हे, का नंदिया डहान हे। जमाना खराब हे, एती तेती मत हो जाए। काकरो संगत में बिगड़ मत जाए, अलहन मत हो जाए, कहिके मैं डर्रात रथंव। लेड़गा! बढ़िया, बढ़िया तमाशा लगा हे हमर गांव में। ए, सुनत हस केहेंव? सुनत हस केहेंव? अई मोला केहे गा? नहीं, वो बिजली खंभा ल बोलेंव, मोर सन गोठ बात करथे वो हा। एक झन ते खड़े त तोला नहीं कहूं त कोन ला कहूं वो? सुनत हस केहेंव? हाँ। एकाध झन गुड्डू देखेस का ए डहन घूमत घामत? सुनत हस गा? हाँ, हाँ, बता ना। मैं जतका बेर ले एकर आग खड़े हों ना। हाँ, हाँ। अउ ओतका बेर ले मैं जतका बेर ले देखत हों गा, ओतका बेर ले त मैं एको झन लोग लइका ल नी देखे हों। नहीं देखे हस? हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ जतका बेर ले मैं खड़े हों गा, ओतका बेर ले तुहीच ल देखत हों राजा। अरे राजा, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हस? नहीं देखे हों। का हे ना, मोर लइका नो हे, पड़ोसी के लइका हे। ओ किहिस देख तो गा, मोर गुड्डू बिहनिया कुन के निकले हे। आज ले पता नहीं अभी तक कतका बेर आही ते, मिलही भेजबे इही डहर घर डहर कहिके त तोला पूछ परे हों। नहीं देखे हस? नहीं देखे हों। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ जब ले तोला देखे हों ना, अच्छा, हाँ। तब ले कइसे मोर दिल एकदम धक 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 करत हे गा। तोला माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे हे वो। ओकरो दिल धक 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 करत रहय, तोरो दिल धक धक करत हे। हाँ, एक ठन बात पूछों? हाँ। तोर बिहाव हो गे हे वो? सुनत हस गा? हाँ, हाँ। आज तक ले हम सच नहीं बोलेन। अरे। ते का लबारी मारबो? अच्छा। हमर बिहाव हो गे हे गा। हो गे हे? हाँ। अच्छा, गई भैंस हम पानी में। नावा नावा आए रहेन। हाँ। हमर घर घोसइया बड़ पूछ पूछ हा गा। ऐसे हे? हाँ। कैसे करे? मोला कथे, ते कोन हो कबे ना बाई, त मैं तोर बर आकाश ले तारा लान दूहूं किहिस गा। वाह, भारी शक्तिशाली पर्सन रहिस त। अउ किहिस, हाँ। ते कोन हो कबे बाई, त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूं किहिस गा। अच्छा, मतलब सर्वशक्तिमान। मैं केहेंव, हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, तसला तसला पानी भरे हे। बने केहेस, बने केहेस। जाके आकाश ले तारा लान लेतेंव। हाँ, हाँ। कभू कभू लाइन बैरी बंद हो जाथे। हो जाथे। ए ओकरे अंजोर में भात साग ला खा लेतेन। ठीक हे, ठीक हे। पांच ठन गैस फुग्गा ल धर के उड़ाय हे। आज तक ले वापस नहीं आहे गा। अरे, त आज तक ओकर गैस फुग्गा नहीं ओसके हे वो? कोन जनी गा? उही ल खोजे बर भान सोच के गणेश पंडाल में आहूं गा। मिल जाही त मिल जाही कहिके हे? मिल जाही त मिल जाही, फेर भगवान ह मोर सुन लिस तइसे लागथे गा। अच्छा। ओला त नी भेजिस, हाँ, हाँ। बाकी तोला भेज दिस गा। अरे, मन में दूसरा लड्डू छरियाया। भइगे, वो गए अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गे, अउ ओकर सोच विचार ला छोड़ दे रहते हैं। हाँ, हाँ, एक ठन बात कहा। हाँ। एक कन तोर मुहूं ल देखा ना केहेंव। ए दे, एक कनिक मीठ मीठ का गोठिया देंव, अब मुहूं ल देखा कहत हे। विश्वास नहीं हे गा? नहीं, विश्वास हे, लेकिन जमाना पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो वाला हे ना। का पता तोर दाढ़ी में छपा गे होही त। जानकारी ही बचाव हे कथे ते पाय के देखा देस कहत हँव। कोरबा कोइला समझे हस गा? नहीं, नहीं, आप मन तो अच्छाच होहू ना, देखातेव त पता चलतिस कहत हँव। अइसे? हाँ। सुनत हस? हाँ। मैं तोर नाक ल देखथों ना। हाँ, ऊंची लोगों की ऊंची पसंद है। त कइसे एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा? हाँ, मिट्ठू पोसे हँव। टपट कुरु मिट्ठू दूध रोटी खा लो कि खवात हँव। रंग रंग के गोठियाथस वो। अउ तोर मेछा ल देखथों गा। हाँ, ये तो शानदार हे ना, तेल पियाथों एला। त कइसे एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा? राबड़ा नइ जमे हे वो, का हे बइठ के मार रखिया ल करर करर करोत रहेंव। पाछू डहर ले पड़वा आइस, एक लटारा मारिस, गय फक फक ले पाक गे मोर मेछा। अउ सुनत हस गा? हाँ, हाँ, बता ना। तोर मुहूँ ल देखथों ना। हाँ, ए सलमान खान से बेहतर हे। त एकदम नहीं। हाँ, हाँ। खसवाहा कुकुर कस दिखथे गा। खसवाहा कुकुर नो हँव वो, रात किन दिखत होही, दिन मान के हँव ना, सलमान खान पानी भरथे मोर आघू म कहिके। सीधा भाई जे बोलत तेमे अमल करना चाहिए ना, रंग रंग के गोठियात हस। अइसे? एक घांव तोर चेहरा के दीदार करा दे जाने मन के। त देखबे? हाँ, हाँ, देखहूँ ना। त ले फेर धीरे धीरे आबे ना। आहिस्ता आहिस्ता देखहूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। आव ना इही डहर। जी, जी। ले देखत हँव। अरे पापा, कैसे मुंह दिखाने के काबिल नहीं हो क्या रे? अइसने कोन करथे बे? अब मैं करता हूँ। देखत हस, मैं का जानत रहेंव तोला, मइलोगिन बन के होही कहिके रे। कैसा लगा मेरा स्टाइल? एकदम घटिया लगा, हार्ट अटैक आ गे हे मेरे के। ए, देखत हस, ए साले मइलोगिन बन के घूमत हे डहर, हमें ओती घूमत हे त कहाँ गे नंदिया तरिया डहर कहिके। अइसने करही त सियान सामरथ आदमी मरही त बाचही। हैं? अब फेर कचरा हन भाग गेस। अरे आ रे! ए लइका भारी परेशान हों मैं गा। रंग रंग के उदबिरिस करत रही। हैं? कभू कुछ करही, कभू कुछ करही। बस बने असन काम ला करतिस कबे तेला नइ करके उल्टा पुल्टा काम ला जादा करथे। अरे आ रे, फेर कचरा हन भाग गेस। अरे अब बड़ा कन काम हे, खेत खार के काम तोल तियारहूँ कथों, त ये लइका मार भगई बुता। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मोला माफ कर दे साहब, मैं कहीं नहीं बिगाड़े हों साहब, मोला माफ कर दे साहब। डर गए रे? ये दूसरा झटका लगा रे मेरे को रे। अरे, ये तो प्लास्टिक का है रे। अच्छा, मेरे थोड़े पता, कनपट्टी थोड़े पता है रे। हाँ, तो इसमें थोड़ी मरोगा। अच्छा, तो कैसे मरूंगा मैं? हाँ, तुम तो अलग से मरोगा ना। अच्छा, मतलब अलग से मारे के व्यवस्था करबे रे। ये का तरीका हे बेटा, कहाँ गे रहेस रे? पापा। हाँ। मेला पिक्चर मिल गे गा। अरे। हाँ। ऐसी आती है। मतलब पिक्चर बनात हस कि पिक्चर में काम करत हस रे? पिक्चर में काम मिल गे पापा। तोला पिक्चर में काम मिल गे? मैं ओकरे ट्रेनिंग करत हूँ। अच्छा, अच्छा, मोला मालूम रहिस बेटा, ते दुनिया में कुछ ना कुछ जरूर करबे कहिके रे। का पिक्चर बना हे बेटा, का पिक्चर? जबरदस्त पिक्चर पापा। का नाम हे तेला बताबे? हैं? ईंटा बनाओ सांचा में। हाँ, वाह, वाह। अउ गोली मारो माथा में। ए, काकरो माथा में गोली नहीं मारे बेटा, बड़ा विचित्र टाइप के हे तोर पिक्चर रे। पिक्चर का नाम है ना जी। हाँ, हाँ, अच्छा है। अगर ये पिक्चर हिट हो गए पापा। अच्छा। एक पिक्चर अउ लिखाए माढ़े हे। मतलब एकर बाद एकर सीक्वल भी बनाबे हे? सीक्वल। अच्छा है। हाँ। ओकर का नाम हे सीक्वल के? ओकरो जबरदस्त नाम हे। हाँ, बताबे हे। ए? का नाम हे ओकर? खातू डारो खेत में। हाँ, हाँ, हाँ। लात मारो पेट में। आय। काकरो पेट में लात नहीं मारे बेटा। तो पिक्चर के नाम हे ना। हाँ, भारी जबरदस्त हे, सुपर डुपर हिट ब्लॉकबस्टर होही तइसे लागत हे। बिहनिया कुन ले कहाँ घूमत रहत रहे? वाह पापा, मैं विधायक कर चल दे रहूंगा। विधायक कर? हाँ। त विधायक कर काबर गे रहे, जनप्रतिनिधि कर? वाह, तीन सूत्री मांग ले गे रहेंव पापा। अच्छा, हाँ। मतलब तीन सूत्री मांग मतलब विकास के काम। जी। गांव में शिक्षा, स्वास्थ्य, पानी, नल जल, ये सब व्यवस्था बर ना? हाँ, ओकर लिए त हमन सरपंच चुने हन ना। अच्छा, त ते कौन सा काम बर गे रहत रहे? मैं अलग सेपरेट तीन सूत्री मांग ले गे रहूं पापा। अच्छा, तीन सूत्री मतलब कुछ ना कुछ गांव के विकास से सोचे हो बस, त पूरा होइस रे? मैं जाहूं वो पूरा नहीं होइस, हो नहीं सके। अच्छा। तुरंत मोर मांग ला पूरा कर दिस पापा। अच्छा, पूरा कर दिस। ये दे। ये का रे? एक सूतरी, दो सूतरी, एंड तीन सूतरी। का सूतरी ल धरा दिस रे? हाँ, तो तीन सूतरी मांगे हूँ, तीन सूतरी देगी ना जी। अरे, मैं कहत रहेंव विशेष पैकेज के तरह कुछ तोला अलग से दिही। योजना वोजना अइसे कहत रहेंव, सूतरी ल धर के तोला बेवकूफ बना दिस, तइसे लागथे प्रतिनिधि ह। अब पापा, हाँ, हाँ। मैं खतरनाक आविष्कार कर दे हूँ गा। अच्छा? हाँ। मतलब अब आविष्कार कर देस, मतलब वैज्ञानिक बन गेस? वैज्ञानिक बन गेंव पापा। अच्छा, अइसे का आविष्कार करेस बेटा? मैं तो जबरदस्त आविष्कार। का आविष्कार, बता दे। मैं तो अइसे आविष्कार कर दे हूँ पापा। हाँ, हाँ। कि ये दीवाल ले वो दीवाल आल पाल देख डरबे। अच्छा? हैं? मतलब दीवाल के आल पाल देख डरहूँ? देख डरबे। मतलब पारदर्शी यंत्र? यस। अरे वाह, वाह, मोला मालूम रहिस ते मोर नाम रोशन करबे कहिके। का करे हस बेटा? अरे त दीवाल ला भोंगरा कर दे हूँ ना। त वो दीवाल ला तिही भोंगरा करत हस रे? हाँ, तो भोंगरा करूंगी तभे त आल पाल दिखेगी क्या? ले, मैं कहत रहेंव कुछ अजीब टाइप के कुछ आविष्कार करबे, जेकर माध्यम से दीवाल के आल पाल देखे जा सकथे कहिके। अइसने दीवाल ला भोंगरा करबे, चोर ढोर घर में खुसर जही रे। वो तुम्हारा सामान को चुराएगा ना। अच्छा, त का तोर सामान अउ मोर सामान में अंतर हे रे? दोनों अलग हे। बाप बेटा के घर में रथन का? ओ पापा। हाँ। वाह। का हो गया? तरिया डहन गे रहेंव पापा। अरे तरिया काबर गेस यार, गांव ओडीएफ हे, घर में जाना चाहिए ना, सेफ्टी बने। घूमने के लिए जा सकती हूँ क्या? अच्छा, घूमे बर गे रहेस? हाँ। ओ, तो ओती चार पांच ठन पड़वा पापा। अरे पड़वा? हाँ। अरे कइसे करे रे? ओ, ओए। अरे। अइसने नरियात रहय। हाँ। हाँ, चार पांच ठन पड़वा पापा। अरे बाप रे, कइसे कहत रहय? पड़वा पापा। हाँ, रिस होही, रिस होही। हाँ, नरियात रहय। हाँ, हाँ। अउ ओमे के एक ठन पड़वा। हाँ। टप टप, गलम गलम। का रे? गोबर देत रहय पापा। अरे, गरम गरम गोबर। अउ उहू गोबर में कुहरा उड़त रहय। हाँ, हाँ। अरे, का हे ना, पानी गिरत हे अभी। हाँ। हाँ, तो थोड़ा जाड़ टाइप के हो गे ना। त का हे, जाड़ में ना, पेरा में कुहरा निकलथे, पानी में कुहरा निकलथे, अइसने गोबर में कुहरा निकलत रहिस होही रे। अइसे गा? त? तभे कहंव पापा। का कहस? कोन ओकर भीतरी म अंगरा ल खुसेर देहे कि? कोन अंगरा ल बार? इही पाय के ना मैं सोचथंव तोर दिमाग के बारे में, कब तोर में अइसे जागरूकता आही, कब जिम्मेदारी समझबे कहिके रे। अउ पापा, हाँ। उही डहन टूरी मन मिले रहिस हे। अच्छा। हमर गांव के। हाँ। त ओ मन कहत रहिस हे। का कहत रहिस हे? ये टूरा बाढ़ गया है डंग डंग ले, हाँ। अउ इसका बिहाव नहीं हुआ है कि। हाँ। ठीक तो कहत हे, त बाढ़े बर तो बाढ़ गे पोंग पोंगा, अउ दिमाग नानचिक। हाँ, तो मेरा बिहाव करो न पापा। अच्छा, अब तोर बिहाव करे लागही। अरे चिंता महूँ ल हे, काबर महूँ चाहत हों कि मोर घर में बहू आए कहिके, लेकिन बेटा ये शादी ना बहुत जिम्मेदारी के काम हे बेटा। हाँ। तो मैं जिम्मेदारी संभालने के लिए रेडी हूँ ना पापा। अच्छा, का हे ना, ये अइसे शुरू शुरू में बने लागथे, लेकिन का हे ना, गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला, ओकर बाद में पता चलथे बेटा, शादी होए के बाद में। हाँ, कितना मुसीबत आथे ते हा। है तो मैं जंजाल में फंसना चाहत हूँ ना पापा। जंजाल में फंसना चाहत हे? तोला मालूम भी हे शादी होथे त का होथे ते हा? है, हम सब जानते हैं पापा। अजी? है, शादी के बाद क्या क्या करना है हम सबको मालूम है। अच्छा। जी। का का जानथस रे? हाँ, सूत के उठना है। हाँ। और चाय बना के देना है। कोन ला रे? मेरे बाई को। अच्छा। ये सियान आदमी घर में बइठे तेला आज तक अतका कन खादा नहीं देहत। अउ वो आए नहीं तेकर बर अभी चाय पानी बना के देबे रे। हाँ, तो तुम नालायक हो ना जी। हाँ। साले बाप से बात करे के शिष्टाचार नहीं है, हैं? अउ का जानथस रे? और उसके बाद नहाएगी ना पापा, हाँ, हाँ। तो उसके लुगरा पाटा कांच के सुखो देना है। अच्छा। जी। ये चिटिया परे 3 महीना हो गे मोर पंछा हा, एला आज तक संडाए नहीं हस। अउ ओकर लुगरा कपड़ा साफ करबे रे? हाँ, तो उसको तुम कांचोगी ना जी। अच्छा। हम ठेका लिए हैं क्या? अच्छा, त ते काकर ठेका ले हस? हम अपने बाई के ठेका लेंगे, क्यों जी? अच्छा। डोकरा ढाकरा के ठेका लेके रखेंगे। हाँ, हाँ। आज के जमाना इसने बेटा, जहाँ शादी होइस नहीं, तहन बहू बेटा अलग, माँ बाप मन एती गए दुख पीरा खात रहे, खाए पिए कोई चिंता नहीं है, हैं? इसने करबे? सियान मन ला लेके चलना, उही शादी के हे जिम्मेदारी हे जी। अउ शादी करहूँ कथस। पापा। लेकिन बेटा, मैं ना चिंतित हों रे। पलटू राम ला जानथस ना? या पलटू कका ला? हाँ, हाँ। या होते साठ खपला गे रहिस हे। हाँ, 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 हाँ। वो मिले रहिस मोला वो दिन बाजार में। हाँ, हाँ। हाँ, मैं वो कथे चर्चा हो गया आपस में, मिलेन होटल में चाय पियत पियत। हाँ। मैं केहेंव लड़का मोर बड़े जबड़ बाढ़ गे गा, शादी बिहाव करना है, ओकर लइक बने असन लड़की बता, अइसे केहेंव। हाँ, हाँ। हाँ, तो वो एक नंबर लड़की बताइस, मस्त, ए आरंग में। अइसे का? हाँ, मस्त, सुंदर, सुशील, रूपवती, गुणवती कन्या है किहिस हे। अइसे का? हाँ। त मैं केहेंव ओकरे घर चल देबो देखे बर, अइसे किहिस हे। सरपंची करथे कथे ओकर पापा हा। अरे वाह, हाँ। अउ अच्छा है पापा। वो तो अच्छा है ना, लग जाए ते लड़की मन बने पढ़े लिखे, अइसे किहिस हे। हाँ, त का सोचथस ते? तुरंत चले जाए पापा। अइसे? हम बताए, देरी करे के जरूरत नहीं है। हाँ, का पता मौका चूक जाए का? चूक जाए। हाँ, त एक काम करथन ना बेटा, आरंग के रस्ता ल देखे हस? हाँ, खारे खार जाबो। खारे खार जाबो? निकलथन पापा। शॉर्टकट पड़ही कथे। हाँ, हाँ। देख भाई, भुलाबे मत रद्दा ला। नहीं भुलांव, मैं तो कई परत गे हंव ना। मतलब तोर आना जाना लगे हे। लगे हे। हाँ, त तिही अघवा। अउ देख के चलबे, सियान सामरथ आदमी, घिल्लाबे मत। हाँ पापा। ठीक हे? हाँ। हाँ, चल अघवा त। ओ साल आ रहे हों त पटिया, कोरई, कांड़ मन लगे रहिस हे, ए बखत वहाँ एकदम मस्त चकचक ले होगे एकर घर हरे। हाँ, त सरपंच बन गे ना। अच्छा हे। हाँ। मतलब योजना चालू होगे गटके के ओकर। भाई, हाँ, संपन्न हे। हाँ, संपन्न परिवार हे ना। तो? त आवाज दो। आवाज दे ना पापा। हाँ। आगे हन तो फेर देना ही पड़ही ना। हाँ, आवाज देना बेटा। या सरपंच जी। आय। ये सरपंच जी। आय। लगथे एहू मन पड़वा वड़वा पोंछे पोंछे हे पापा। ए, कदरे हल्ले आवाज आए टाइप के करथे। रा ले ले एक बार अउ। ये सरपंच जी। ओ, तोर आवाज ल नहीं सुने पापा। कइसे नहीं सुने रे? अब देखबे मोर। हाँ, कइसे ले, ते जवान आदमी, ते चिल्ला। अरे कोन हो रे घर में रे? कोई आदमी बार बार कुकुर टाइप के भूंकत हे, सुनना चाहिए। मैं तोला आवाज दे ल केहेंव, धमकी दे ल केहेंव रे? हाँ, तो सीधा उंगली से घी नहीं निकलता, टेड़गा करना पड़ता है ना। अरे बने बने रिश्ता बनही कि खमाहन, अउ तइसने करके धमकी देबे तो रिश्ता टूट जाही बने के पहिली रे। नहीं है ना, कौन यही पाय कथों, शिष्टाचार के साथ में आवाज दे लगही ना बेटा। हाँ, हाँ। या सरपंच जी। कद्दे कुकुर भूंकत हे वो, ये कुकुर मन के मारे परेशान हो गेंव। रात दिन ये कुकुर के माटी म कोड़ल दे दे हे। घर के बूता ल करत ते कुकुर ला खेदाते रहंव मैं। हाँ, उही डहन जूठा काठा ल फेंकतेस। हमर पापा एक नंबर के जूठा हे। साले रंग रंग के गोठियाथे। ये जूठा काठा म तरथे। चुप, मैं बात करता हूँ। या। हे, सगा मन ला जय जोहार हे। अई तुमन कोन गाँव के हरो गा? हमन ये दे तीर तखार ले हन, जादा दूर नइ हन। हाँ। पलटू राम ला जानथो ना आप मन ह? पलटू राम, हाँ, जानथन, हमर पड़ोसी ताय। हाँ। अच्छा, लगथे पड़ोसी से अच्छा संपर्क हे। त पड़ोसी सन में तो मेल जोल बना के रखना पापा पड़थे। वो तो, अरे दादा रे, जबरदस्त हे पापा ये लड़की ह। मैं एकरे सन बिहाव करहूँ, अब लड़की खोजे के जरूरत नहीं। ओए। चल। दिखत नहीं हे ओकर प्लाट? ओ दे, ओकर प्लाट के रजिस्ट्री हो गे, दिखत नहीं तोला? प्लाट के रजिस्ट्री हो गे? कोन रे एकर ठेकेदार रे? कोन ठेकेदार हे? सरपंच होही का दूसरा होही? अच्छा, तगड़ा प्लाट जमा हे भाई। सरपंच मांगही त लोकल ला मांगही रे। सगा, त सरपंच जी कहाँ हे? बाहर गे हे तो। बाहर गे हे? लगथे 5-6 दिन से पेचिस हो रहे। हाँ। अइसन नहीं कहा रे, काम से बाहर गे हे कहाथों। सरपंच आदमी कई प्रकार के काम से सामना पड़थे, ते यार हर बात ला गलत समझथस। नहीं तो कई प्रकार से खाद भी रथे ना पापा। हाँ। अरे। त पलटू राम भेजे हे, लड़की हावे तुंहर इहाँ सुंदर सुंदर, अइसे कहिके। हाँ, हमर घर तो नोनी मन हावे। हाँ, त हमन ना लड़की देखे बर आन। ए मोर बेटा हे, पाँव पर रे, पाँव पर। खुशी रहा, भारी सुग्घर हे वो। हाँ, हाँ, सुंदरता में तो एक चार चांद लगा दे ना पूरे, हे तो बहुत सुंदर हे हमर बेटा हे। बई के रहन दे। अरे, अइसे गप मार दिस का रे। त मान लिया सरपंच जी नहीं हे त लड़की ल देखा सकथस नहीं? हाँ, दिखा दूँ। नहीं, आजकल महिलाच मन के चलत ना। हाँ, आखिर अंतिम फैसला तिकरे ऊपर हे। हाँ, हाँ। त नोनी मन ला बलाते, देखतेन कहत रहेन। ले तुमन बइठो, मैं नोनी मन ला बुलात हूँ। हाँ, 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 हमन इंतजार। आ तो नोनी, बड़की। पापा, पापा। हाँ, काय रे? पापा, पापा। काय बेटा, काय रे? जब बीज ह इतना जबरदस्त हे, त एकर फसल मन घलो जोरदार होही। हे, रंग रखे गोठा। सगा हे बेटी, जा पाँव पर। खुशी रहा बेटी, खुशी रहा, आनंद रहा, आनंद रहा। ये दई, दई, दई। का हो गे रे? बाकी मन ये दा, दा, दा। अरे, कइसे करथस रे? जा बुला के लाबे। मोर गोड़ ला छुइस नहीं पापा। हाँ, हाँ। तहन कइसे एकदम गुज, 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 गुज लागिस। का हे बेटा, अभी तोर ज्यादा पाँव नहीं परे ना। लड़की मन ह, हाँ, ते पाय के गुजगुजासी लागत हे। शादी होही तहन तो सारी वारी मन पाँव परते रही ना, तहन मिटा जही। हाँ, एके झन लड़की हे? अउ हावे मन ह। के झन हे अउ? तीन झन हे मोर बेटी। माँ कसम, तीन लड़की के माँ हो गेस तें ह? त कइसे? लगो नहीं। उहू मन ला बलाते हो कहत रहे हो। आत हे ना नोनी मन। हाँ, हाँ, बलाव, बलाव। तीनों झन ला देखबे, कइसे बेटा? हाँ, एकदम यंग हे भाई हमर सास ह। हाँ, हाँ, हाँ। सुबह सुबह करे ल जाथों बेटा, दौड़े ला सुबह ले। अच्छा, मॉर्निंग वॉक, लुदरुम लुदरुम भागथे बिहनिया बिहनिया ले। हाँ, उसने जाथों। हाँ, हाँ, हाँ। आजकल इसने कस माईलोगिन मन ह। तबियत फिट रथे ना? हाँ, जरूरी हे अपन जरूरी पापा। मेंटेनेंस करके रखना। हाँ, ए दे लड़की मन हरे का? आहे दे रे। कहाँ रहे सोते हैं? घूमे ल जात। अउ छोटे कहाँ हे वो? चल, सगा हे, पाँव परो तो चलो। सगा मन के पाँव परो। जा बेटी, सगा पाँव पर जा। खुशी रहा बेटी, खुशी रहा, आनंद रहो, आनंद रहो। खुशी रहो, आनंद रहो, सुखी रहो। ए दादा, तोरे पाँव तुही ल परवा दिस रे। ये लड़की ठीक नहीं हे पापा। नहीं, नहीं बेटा, दिखे में बने सुंदर हे रे, वहाँ परस वरस धरे हे। परस भला धरे हे। हाँ, हाँ। पता नहीं वो बरस करे कि नहीं करे। का पता बेटा, करे होही ना। चक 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 तो दिखत हे, बात करथो ना। करो ना पापा। त यही मन आप मन के लड़की हरे। हाँ, ये हरे मोर तीनों बेटी। बहुत सुंदर। कइसे? बाकी एके साइज के हे जी तीनों झन। हाँ, ठीक हे ना ता? हाँ, त बात करबे रे। हाँ, तो मैं बिहाव कर रहा हूँ, तो मैं बात करूंगी ना जी। अच्छा। ओ सगा, का होगे? का हे, आजकल जमाना थोड़ा बदल गे हे पहिली से। हमर जमाना रहिस, सियान मन ह जइसे धरा दे, हमन जिंदगी चला लेन, सात जनम के वादा कर लेन, लेकिन अब जमाना बदल गे हे। अब का हे, लड़की लड़का एक दूसरा ल देखथे, आपस में बात करथे, मिलथे जुलथे, तेकर बाद में शादी करबे त नहीं करबे, तेला फाइनल करथे। त लड़की लड़का अगर आपस में बात करना चाही, त आप मन ला आपत्ति त नहीं हे ना के हम? नहीं, नहीं हे। ठीक हे, त हमन ला कोई आपत्ति नहीं हे। कइसे पापा? हाँ, अब आपत्ति नहीं हे त बातचीत करवा देथन कइसे? हाँ, तो का हे ना, लड़का ह लड़की मन से बात करहूँ कहाथे। हाँ, ले न का होही, बन अब का हे, ओकर जिंदगी के सवाल हे ना, आपस में विचार विमर्श कर ले, बाकी आप मन भी हमर लइका मन से जे पूछना हे पूछ लो। हाँ, ठीक हे, का होही? त ले बड़े नोनी ल भेजो। हाँ, ले मैं भेजत। हाँ, आ बेटा। जा नो। भले पूछबे। काय रे? या। पापा, ये डायरेक्ट काय रे वाली। सरपंची खून बोलत बेटा। हाँ, रुतबा झाड़त यहू हे। हम कुछ नहीं बोले हन, राधे श्याम नहीं बोलेन भाई। डायरेक्ट। अब ये डायरेक्ट काय रे कहा? फुर्सत हे का? बता। का होगे? हैं? काय? का होगे? अभी कुछ नहीं होए, बाद में होही। अरे, एकर साइज छोटे हे का रे, कनिक रे? हैं? ना पापा। हैं, एकर साइज थोड़ा छोटे दिखत हे। हाँ। हमरे घर आके कुछ भी बोलत हो? नो बेबी। का होगे बता? हाँ। भले हाइट में कम हे, हाँ, कम हे। बाकी दिखे में तो एकदम झम हे। अरे, हाँ, झम हे, झम हे बेटा, तुही मन जानो, काला झम कथे तेला। बुटरी काठी बने हे गा। अच्छा, ठीक हे, ले पूछ ले बेटा, का पूछबे ते हे? ए, तोर का नाम हे, कहत हो? मोर नाम? नहीं, वो आखिरी में बइठे ते डोकरी के नाम। तुम आघू में हो, तेरा नाम पूछूंगी नहीं जी। त महूँ त कहत हों का, मोर नाम कहिके? जी हाँ, तोर नाम। मोर नाम ना, हाँ। हेम पुष्पा। हेम पुष्पा। महिलाओं में खून की कमी और पैरों के जलन को तुरंत दूर करे हेम पुष्पा। पापा। अरे। हेम पुष्पा। हाँ। अउ तो काय करथस? मैं हा? हाँ, हाँ। पढ़थों। पढ़थस? अच्छा, काय पढ़थस या? एमए करथों। एमए करथस? तहन बेरोजगार होबे, तहन कामे करबे। बेरोजगारी भत्ता भरबे, लेबे कहाँ से महीना के राशन पासन? कामे करही। हाँ, काय करही? एमए वाला मन तो कामे कामेच करही। हाँ, हाँ। कइसे पापा? हाँ, हाँ, गुर्री गुर्री देखत हो, दे, दे, दे। मेरे घर है ना, आपके लिए पोस्ट खाली। नहीं लगे। नहीं लगे? कॉलेज जाथस? हाँ। गऊ? गऊ। मैं तो 10वीं पढ़त होही कहत रहेंव। तो कामे जाथस कॉलेज? मैं हा? हाँ। साइकिल में। अरे दादा रे, इतना बड़े सरपंच के बेटी हे, नानमुन रेटही मेटही नूना ले देती। ले देतीस। बिचारी हफरत गजरत जात होही गा। कॉलेज जात हे? ता? गऊ। गऊ। पापा लेकिन ये तो अब्बड़ पढ़े हे गा। हाँ, त पढ़ा दे ने सरपंच जी ह, शिक्षा में ध्यान दे, नारी पढ़ेगी। बहुत पढ़े हे पापा। हाँ, नारी पढ़ेगी, विकास गढ़ेगी, जानते हो। तोर जी काल बन जे। मोर जी काल काबर रे? हैं? मोर जी काल। मैं काम में चल दे रहूं। हाँ। तोर रगड़ल टोरी। अरे, का मोला हपाट हपाट के मारही का रे? हाँ, ओकर सेती ना पापा, हाँ। एला रिजेक्ट करथन। अरे, रिजेक्ट करबे? हाँ। ओ, देख ना, वहाँ तो वो भनभिन भनभिन करत वहाँ दे। वाह, धमकी, हाँ। भागो रे। ते अंगरी मत देखा। काबर? ए, तोर अंगरी ल मुरकेट दूं। अभी रिश्ता जमे नहीं, अभी तुंहर झगड़ा लड़ाई चालू हो गे, आगे नहीं टिक सको तुमन ह। जमा देंगे। अच्छा। मोला रिजेक्ट करत हस? हैं? रिजेक्ट करत हस? जाए के मन हे। अब सोच ले भाई, तोला करना हे शादी, मोला साधु सन्यासी बन के निकले के जरूरत मत पड़े, खाए पिए बर मिलना चाहिए, मोर घर में बने हे, अइसे बहू मांगना हे। हाँ, ये रिजेक्ट कर पापा। अच्छा। ये तो रे वही वाली हे, खतरनाक हे। बेटी, तोर दाई ल भेजबे। भेजत हंव। हाँ। भेज दे सफरी। हाँ, थोड़ा सा ना गुरमटिया टाइप के हे। हाँ। हाँ। ए, सगा। का हो गे? का हे ना, आप मन के लड़की बहुत ज्यादा पढ़ाई कर रहे हे। हाँ, लड़का सन में बैलेंस नहीं जम पात हे। त कइसे, तोर लइका पढ़े नहीं हे का? नहीं, पढ़े हे, यहू पढ़े हे, लेकिन तोर लड़की कुछ ज्यादा ही पढ़ रहे हे। अइसे का? लड़का थोड़ा सा झिझक मरत हे, कम पढ़े हो तो ओकर से कइसे जमही कि न रे? हाँ। हाँ, ते पाय कहत रहेन कि मंझली वाली ल भेजतेस कहत रहेन। ले, मैं मंझली वाली ल भेजत। हाँ। आना रे। हाँ, एला बने पूछबे। गोठियाहूँ कहात तोर से। हाँ, मंझली जोरदार हे जी। पूछ, एला पूछ। एला पूछन दे पापा। हाँ, ये बने सुंदर। फिट हो जाए त हो जाए। हो जाए, वहाँ चम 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 चमकत हे बेटा। मंदिर के घंटी ला त अपन कान में अरो डरे हे पापा। अरे, हाँ, हाँ, हाँ। तभे हमन मंदिर के घंटी ल खोजत रहेन गा। हाँ, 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 हाँ। ए धर के घुमात हे। वाह, ये तो कनिहा खलाती हे रे। अरे, लीडिंग लाना हे बेटा। तोर का नाम हे? काबर? काबर? चटनी डारहूँ। तान ओला चाट के खा लेबे। हैं? तो चटनी तो खाते हैं क्या कि उसको हाँ। फेंकने के लिए डालते हैं? कैसे अक्कल का है, बिन अक्कल की है क्या रे लड़की? हैं? ए, क्या नाम है? मेरा नाम? हाँ जी, तेरी नाम? नहीं बताऊंगी। हैं? नहीं बताऊंगी। नहीं बताओगी? ये एतराज करत रे। बता दे बेटी, बता दे। ये उपहास करत पापा। हाँ, ओ, इसने थोड़ा सा भाव खाथे ना शुरू लड़की मन ह। बता ना। बाद में तो माछी तक नहीं छूबे। मेरा नाम नवरत्न है, नवरत्न। नवरत्न है, बाप। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। पापा। हाँ बेटा। ये मन लगथे पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला हे गा। अरे कइसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम हेम पुष्पा। पुष्पा। हाँ। एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिम गंगे होही। अरे। हिम गंगे। अउ एकर बाबू के नाम डाबर के चमन परास। खतरा हो गे। अउ ते झंडू बाम। अउ ते हाँ। हमें सीताराम, सीताराम, सीताराम। एमन तो खतरनाक हे पापा। खतरनाक हे। अउ ते का करथस? मैं हाँ? हाँ? इंस्टाग्राम में रील बनाथों। इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। गौ, त तोर तो बिकट फॉलोअर होही। हाँ। गौ, एक ठन मोर सन बना के देख। रुक, एक कन मेकअप करन दे। तोर पूरा फॉलोअर नाश नहीं हो जाही त कबे। ए, मेकअप करे के बाद बनाही, हिच में मार के बात होगा। वहाँ दे। या बघवा खड़री के बना रहेगा। अरे, वहाँ दे। ये रे गोल गोल लाल लाल लगा दे। ये मेकअप में गए बोजा डरही तोला रे। मोला तिही म बेच खाही लगत। हर रील में हो गया मेकअप? हर रील में मेकअप करही है। चलो अपने मोबाइल में मेरे खुसेर दो। हाँ, तभी तो बनाऊंगी क्या? मोबाइल में खुसरबे रे। कितना नया मोबाइल लिया हूँ कि मेरे को दिखाती हो रे। तो नहीं दिखाऊंगी रे। चल तो बना तो। आमा के बारी मा मिले बर आहूँ ना, मंझनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे या। आमा के बारी में बलात पापा। आमा के बारी में बलात हे। कइसे करही रे? अनन्ना पाचिया, अननी ए, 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 अनन्ना पाचिया, अननी उ, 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 अनन्ना पाचिया, अननी ए, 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 उ, उ, उ। एक पाचिया पू, पू कथे पापा। अनन्ना पाचिया पू, पू। ए, का? ये कौन से सांग ए दादा? यही मन जाने आधुनिक सॉन्ग, मॉडर्न जमाना चलत बेटा, रंग रंग के पाचिया पाचिया। ये देखे ना, ये लड़की ना थोड़ा सा ज्यादा एक्स्ट्रा एडवांस है। एडवांस है। हाँ, हाँ। आमा के बारी म आना हे का? हाव। गो। हाव। हाव। तहन मोरो आमा ला चुहक लेबे वो। तुहर बाड़ी के, तुहर बाड़ी के, तुहर बाड़ी के, तुहर बाड़ी के। वो आमा बारी त मोरे। त तुहर बाड़ी के त केहे हों, त बने त केहे हों। हाँ, ठीक है। पापा, ये खतरा पढ़े लिखे हे गा? खतरा पढ़े लिखे हे नहीं, ज्यादा वो है। मोबाइल में बुड्ढा, तोरे बर एक ठा गाना हे। ए, बुड्ढा कथस? मेछा भर पड़िया हे, बाकी मन पाक गे त नहीं कहूँ। वो से पाक भर गे, बाकी दिल जवान हे। बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम मेरी बहनों को डाले दाना, हाय राम मेरी बहनों को डाले दाना। डालेंगे। लेड़गा है कोई उसको समझाना। नहीं समझेंगे। लेड़गा है कोई उसको समझाना, हाय राम मेरी बहन को डाले दाना, हाय राम मेरी बहन को डाले दाना। एकर बहिनी मन ला दाना डारबो। स्वारथ में नहीं ते मन ला। ए हमन ला नहीं। शादी हो जाए, चिभोर चिभोर के मार दी पापा। हाँ, हाँ। पापा। ये है ना। ये तो इंस्टाग्राम वाली है। इंस्टाग्राम में ज्यादा फिट है। मान लो जा एकर सन बिहाव हो गे पापा। हो गे बेटा। ये भात साग रांधत रही। रांधत रही बेटा। ओतकी बेर कोन हो इंस्टाग्राम में भुला जही पापा। भुला जही बेटा। भात साग जर जही। जर जही। ओला ते खाबे रे। अच्छा, भात साग जरे रही तेला मैं खाहूं। अब बने बने ते झड़बे। यस पापा। हाँ, मोला अइसने बहू नहीं चाहिए। पापा। हाँ, हाँ बेटा, मोला अइसने बहू नहीं चाहिए, इंस्टाग्राम वाला है। एला रिजेक्ट करो। हाँ, हाँ, हाँ। मैं 2 दिन में दुबरा जहूं रे, करे मैं। काबर रोज रील बनाही ना है। मैं बात करथों बेटा। हाँ। बात करो बेटा टॉमी। शिष्टाचार नाम चीज नहीं है, क्या होता? फूल है। हाँ, फूल है। ए सगा। मेरे से बात करो, मैं खड़ी हूँ अभी। तोर से नहीं बात करों मैं। हम तो तुझको रिजेक्ट कर दिए जी। हाँ, हम तोला रिजेक्ट कर देन, जा। काली बताहूँ तोला, आबे। ए देख, धमकी देथे साले, मरखंडी टूरी हरे। पूरा जूडो कराटा सीखे रथे आजकल के लड़की मन ह। त हपाट हपाट के मारथे सास ससुर ला कथे। हाँ, ए सगा। का हो गे? ए लड़की आपके थोड़ा एक्स्ट्रा एडवांस हो गे हे। का एक्स्ट्रा एडवांस हे दई? हाँ, नहीं, ये का हे, ज्यादा हमर लड़का हे नहीं, ओकर कैपेसिटी कम हे। हाँ, वो लड़की ला बैलेंसिंग नहीं कर पाओं कहात हे। हाँ, ओकर ब्यूटी पार्लर के खर्चा म दब जहूं कहात बेचारा हे। अउ एक झन छोटे हे, तेला भेजतेव कहात रहेंव। अभी बर बांचे तभी नोनी ल भेजथों मैं। हाँ, ठीक हे नहीं? हाँ, ए ले। नोनी आ तो, डब्बू आ। हाँ, ए ला नोनी ल भेज ना। गोठियाहूँ कहात हे। हाँ, ये नोनी एकदम मासूम दिखत हे। बेटी ना। ए नोनी एकदम मासूमियत हे। हमर घर के बहू के लइक ई हाबे। एकर से बातचीत करना रे। ठीक हे पापा, इही ला देखथंव। हाँ। जमाएला। हे पापा। हाँ, ये देख एकदम सुंदर हे रे। वाह रे। का रे? अच्छा हाँसथे पापा ये तो। हाँ, तोला देख के शर्मात रे, तोला पसंद करत जाने हे। हाँ, लगथे लड़की ने तोला बिल्कुल तोर सब पसंद कर ली तोला। पसंद, वाह, एक तरफा देखथे पापा। मोर डहन मत खुसा न, गुदगुदासी लागथे रे। धुरिहा हट के बात करना हे। लगथे कोन से मंजन लगात होही पापा? कोन सा मंजन लगाथे? डाबर लाल मंजन लगाथे का? अच्छा, वो में टूथपेस्ट नमक वाला? नमक वाला। हाँ, पूछ ना, पूछ ना, काहे थे? दांत एकदम चमकत भाई। हाँ, चमकत हे। पीला पीला। अच्छा। एकदम प्यार से देखथे धुन घुस्सा, वहाँ वहाँ दे। वो सर्दी धले ना खींचत अंदर। अच्छा, अभी का वायरल फीवर के जमाना हे ना। ए, तोर का नाम हे? ये दो हाँसथे रे, अंगरी ल चापथे। हाँ, शर्मात हे बेटा। अच्छा, ये शर्माती हे? शर्माते हे। नया नया आथे ना त शर्माथे। तोर का नाम हे कथे? कथे पापा। हाँ। एकर तो ऊ नाम हे लगथे। ऊ नाम? ये कैसे नाम हे रे? ये तो मरना हो जाए। मरना हो जी, मार जाए, भात साग रांधत रही। भात लान बेटी। ऊ। का साग हे बेटी? ऊ। देखा कड़ाही ल टू। कोंदी ओंदी हे का रे, सुनत नहीं तोर बात ला। मने फरिया के गोठिया। मजाक तो नहीं करत पापा। हाँ, फरिया के गोठिया, फरिया के। ए, तोर का नाम हे कि पूछे वो? अब्बा डब्बा जब्बा। अब डब्बा डब्बा जब्बा। ये कैसे टाइप के नाम हे रे? खतरनाक नाम हे रे दादा। ये मन पूरा, डाबा जाबा। पूरा खानदान जीवितर हे। अउ ते स्कूल जाथस? अब्बा। अब्बा। एकर स्कूल के नाम अब्बा हे दादा। अउ कौन से विषय पढ़थस? जब्बा। तोर दाई ह डब्बा पढ़ाथे वो। जब्बा पढ़थों कथे पापा। नवा टाइप के क्लास होही। अउ कौन पढ़ाथे? जब्बा। जब्बा एकर टीचर हे जी। हाँ, शिक्षक दिवस हे, नया टाइप क्या होही? झब्बा। भले पूछ ना। मैं पूछों? पूछ, पूछ, पूछ। नेकी और पूछ, पूछ। हाँ, पूछ, पूछ। तोला भात साग रांधे ला आथे बेटी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। रान में खुद समझे नहीं अउ समझे के प्रयास कर। घर के साफ सुथरा लिपाई करे बर आथे, लिपाई पोताई बेटी? अब्बा। एकर तो आगे च नहीं बढ़त टेप रिकॉर्डर। लगथे मात्र परछी भर ला लिपथों कहाथे। अच्छा। खेत खार के काम बूता करे बर आथे वो? अब्बा डब्बा। अरे, दादा, दादा, दादा। बाबा। ये समझ से बाहिर हे रे। ये अब्बा डब्बा जब्बा। अब हमन नी बाँचन दादा। ए दादा। अब्बा डब्बा जब्बा। सब धमकी दे वाला हे। इहीच दे। वो एक झन धमकी दिस। वो देख, thank God कहाथे। वो एक झन धमकी दे गे, 2 दिन बाद बताहूँ कहिके। लगथे काट के जाहूँ, वो कहाथे। ए दाई, देख ना रे, कइसे करथे रे। पापा। हाँ बेटा। बढ़िया हे लेकिन। हाँ, हे बात ठीक हे, लेकिन अरे मोर अब्बा डब्बा जब्बा, तोर मोर बिहाव होही, तहन हमर नान नान होही अब्बड़ अकन बब्बा। हैं? ओए। अब्बड़ अकन बब्बा। बेटा, जमाना हम दो हमारे दो के हे, ते अब्बड़ अकन कोरी कोरी बब्बा लान कइसे करबे? हाँ, तो मैं क्रिकेट टीम बनाऊंगी ना जी। अच्छा। त का आईपीएल खेलाबे रे? हाँ, घर में ही चलेगा। अच्छा, एम्पायर तोर सास ला बना लेबे। पापा। हाँ। मैं इही लड़की सन बिहाव करहूँ। एकरे सन करबे? हाँ। ये तो तीन वर्ड से आगे नहीं बढ़त बेटा। हाँ, कइसे चलाबे जिंदगी ला? चलही जिंदगी जइसे भी हो पापा। चलही? यही एक भले एकर धम्मन मम्मन सब फूट गे हे। अरे। रीड मीड फेंका गे हे पापा। फेंका गे हे। सातों स्वर में केवल एके स्वर काम करत हे। कौन सा वाला बेटा? अब्बा, डब्बा, जब्बा। अइसे? पापा। हाँ बेटा, त मैं एक बार अउ पूछथों बेटा। भाई के मत पूछ। नहीं, तोला पसंद करथे, नहीं, फाइनल करथों ना। अच्छा देखो। का हे बुजुर्ग के मोला अनुभव हे ना, ओकर इस्तेमाल। हे बेटी। ऊँट हावेच। ए, मोर गुड्डू तोला पसंद हे वो? स्माइल के माध्यम से बता। हाँ, हंसी रे। पसंद हे कहाथे। हंसी मतलब? वाह। फंसी। अच्छा, मतलब ते ज्यादा जानथस। या पापा। ए, तोर पापा आगे का बेटी? जा देख तो तोर माँ ल पूछ के आ। तोर पापा। बड़ा विचित्र विचित्र हे गा एकर घर में। पूरा हव। लगथे मन ला ना वर्ल्ड रिकॉर्ड दे लगही गिनीज बुक के। हाँ। ए, सगा? का होगे सगा? हाँ, ए हमर गुड्डू ना, हाँ। छोटे नोनी डब्बू ल पसंद करिस। ए, डब्बू ल पसंद करिस हे? हाँ, त सरपंच जी आइस का? हाँ, आ गिस होही। हाँ, त पता करो ना, आ गिस होही। ए नोनी, जा तो तोर बाबू ल बुला के लावे। एकर से शादी करे से बहुत फायदा भी हे पापा। एकर से रे? हाँ। का फायदा हे? वाह, मान लो एकर संग शादी होगे। होगे। कहीं बात बर झगड़ा होगे। झगड़ा होगे। एक मइके भाग के जात रही। हाँ रे। बीच रद्दा म पकड़हूँ। हाँ। गोद गोद दू तीन मुटका दूँ। अरे। एकर दाई बाबू पूछही। का पूछही? बेटी दमांद मारिस। पापा। हाँ। हमर घर लेड़गा हे गा, लेड़गा। हाँ। हौ, हमन मरत हन तोर बर। त काय कही तहां? सगा हे वो नोनी मन ला देखे बर। ओ काय कही कि केवल तीने स्वर फेंकही। हाँ, हाँ, हाँ। आबा डाबा जाबा। अच्छा, मतलब टेक्निकल दिमाग लगाथे। कुछ भी कर डर ओकर सन आबा डाबा जाबा। अच्छा, ये फायदा हे का? यस। अरे वाह, सगा मन ला जय जोहार, जय जोहार। जय जोहार सगा। कहाँ चल दे रहे हो सगा, बड़ देर में आ? खुश रहो। आनंद रहो। ये काय रे? मैं खुश रहूं, एकर से बेटी सन बिहाव करहूं त। हाँ। त वो आनंद मनाही नहीं गा। अच्छा है। त कहाँ चल दे रहे हो सगा आप मन ह? अरे वो का हे, पंचायत के काम से थोड़ा बाहर गे रहूं गा मैं। अच्छा, हाँ, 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 हाँ। पापा, पापा। काय रे? काय? ये काय रे? पूछी चाबे चाबे छुछू भागत। ए, ये लड़की ल बिगाड़ दिही हे, अब्बड़ डब्बा जब्बा ले टूरी मन ह। ए, देख रहे हो? लेलगाड़ी हे, लेलगाड़ी। आधा तुहर इसने हरकत के मारे तुमन ला कोनो बिहाव नइ करे। रहत घर में कोनो आहे तेकर लिहाज तो करो। हाँ। अब एकर मुड़ी निहिरिस। ए, ले अब थोथना ल ओरमा देंव नहीं, तोर बाबू चिल्लाही त। हाँ। देख ना, बापे से दबथे गा। दबथे। दाई के सामने मन नहीं दबने वाला है। हाँ। पलटू राम। अच्छा, हमर पड़ोसी। हाँ, ओकर से मिलन हो गे बाजार में। हाँ। त मैं कहे रहेंव गा, लड़की लड़का बर कहिके, पाँव पर ना बेटा। ए, मतलब, मोर फट ड्रेस का। हाँ। एक बार ऊपर दे, आशीर्वाद में का है। हाँ, ए गुड्डू है ना? सौभाग्यवती हाँ, रहो। हाँ। माथा थोड़े खियाए के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त बताइस हे तो आप मन के छोटे नोनी डब्बू ल पसंद करिस हे गुड्डू हा। अच्छा। हाँ, अउ हमन हा सब पता कर डरे, सरपंचिन भी लड़का ल पसंद कर डरे हे। हाँ। त आप मन भी पूछ लो कहत रहे। वाह, वो तो पूछूंच ना मैं। हाँ, पूछो ना, लड़का से पता करो ना, ये तो ऐसे बेटा। हाँ। हाँ, तोरो इंटरव्यू लगही अब। ठीक है ना लोन जी, हम डरते हैं क्या जी? अच्छा, नहीं डरते। बिहाव करने के लिए आए हैं तो। हाँ, हाँ। पूछो। हाँ, ले आ बेटा। बाकी हमर ससुर चन्नी बेचइया कस दिखथे। अरे, रंग रंग के ना तो अजी रहे। बाबूजी। अच्छा, बनाना है का चन्नी? नहीं, हमर तो दूसरा काम है ना। अच्छा। चन्नी में काला चानबो गा हमन। ले ओला छोड़ बेटा। हाँ बाबूजी। अच्छा, तोर का नाम है? मोर नाम? हाँ। छोड़ ना, नाम ला का करबे? कार्ड म काला लिखाही? अच्छा, कार्ड म नाम लिखवाए? हाँ, त मोर नाम ला पूछेस ना बाबूजी। हाँ। त मोर नाम लेड़गा। अरे। अउ मोर बाप के नाम ढेड़गा। त मोर नाम ला नहीं पूछत, त मोला कार बोलत हस? हाँ, त बेटा के साथ बाप के जुड़े हे ना जी। हाँ, त मोला पूछही त मैं बताहूँ ना। हाँ, चल ठीक है। का ठीक है? शादी कार्ड छपवाहूँ। हाँ। अउ तोर नाम ला स्वर्ग से आशीर्वाद में डरवाहूँ। ले, साले जियत जियत मारबे मोला है। हाँ, त मत बता कहत हस, त उसने रही। नहीं बताओ, मतलब मैं परिचय कराता हूँ कहत रहूँ बेटा। मोर बात ला जी। अब हो गे ना जी। हाँ, ले, हो गे, हो गे। अउ काबर मोर नाम उसने पढ़े चपरासी, बताओ रे। वाह। ए, कैसे कर हल लेड़गा नाम रख दे हो सगा? वो बात नहीं है सगा, मैं एकर नाम लेड़गा नहीं रखे रहेंव। हाँ। मैं एकर नाम रखे रहेंव लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। साले लेड़गा निकल गे, पूरा गुड़ गोबर कर दिस। ऐसे टाइप के एकर नाम पड़िस सगा। अच्छा। हाँ, हाँ। कैसे हो गे? कुछ नहीं, तोर खून खराब है। आज खून खराब है? मोर खून खराब नहीं है रे। ले जल्दी शादी निपटाबो पापा। तोला पूछही ना, त वर्क ऑर्डर का है कहिके? अच्छा। हाँ। और बचा है? अरे सब पूछथे रे, ऐसे थोड़े आसानी से कोई अरे बाबू, अभी ते बस फार्म भर ला भरे हस। पूरा पूछताछ करही, गोत्र से लेके सब चीज ना, तोर कमाई के जरिया, तब कहीं शादी होही बेटा। अच्छा सुन ना बेटा। जी बाबूजी। अच्छा, कहाँ तक पढ़े हस ते ह? मैं इंजीनियरिंग किया हूँ। अरे बाप रे, इंजीनियरिंग? अच्छा, कौन सा कोर्स म करे हस? गोबर में। अरे गोबर में कोन ह करथे रे? मैं करती हूँ ना जी। कैसे? रोज सुबह सूत उठ के गोबर बीनने जाती हूँ। हाँ। गोबर बीन के लाती हूँ, छेना थापती हूँ और ऑनलाइन बेच देती हूँ। बाकी असिस्टेंट बताही, बता पापा। मैं असिस्टेंट हूँ। वो का है ना सगा, ये इंपोर्ट एक्सपोर्ट के काम करथे। एक्सपोर्ट वाला काम। एक्सपोर्ट नहीं रे, इंपोर्ट एक्सपोर्ट। का है ना सगा, ये हा 10 झन बनिहार तियारथे एक हफ्ता ले। अच्छा। रोज गोबर बिनवाथे। हाँ। ओकर बाद 10 झन बनिहार अउ तियारथे, रोज छेना थपवाथे। हाँ। ओकर बाद जब छेना थाप के एकदम थपटी रख देथे नहीं, हाँ। ओला ऑनलाइन बेचथे। एक छेना 45 रुपया पड़थे। जापान, चीन, Indonesia, France, Kuwait, Iran, Iraq, ऐसे बिजनेस चलथे एकर। अच्छा। हाँ। 45 ना। तुरंत पैसा गिने के चालू। एला कैलकुलेटर के जरूरत पड़ही हिसाबे बर तो तनखा ला। हाँ, 50-55 हजार तक कमाई होथे महीना के। अरे बाप रे। हाँ। अउ ओमे के 5000 के बाबा रामदेव बिस्कुट ला इही खा दे। एला बताना जरूरी है? हाँ, तो जरूरी है ना जी, तभे जानेगा क्या खाता है उसका बाप। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, त सगा, सुन ना। हाँ, का? त एक आध कन खेत खार हेबे नहीं का? लड़की ल खेत भेजबे? वाह, खेत रही त काबर नहीं जाही जी? जाही तहन सीख जाही। अच्छा, सीख जाही। त? है बर है, 2-2.5 एकड़ खेत है। हाँ। हमन पहिली दिन से ओकर ट्रेनिंग चालू कर देबो फेर। नहीं, खेत खार ला पहिली पूछा तो लड़का कमात है। हम तो गल्ला म बइठारबो सोचे रहे। अच्छा। ओला मालकिन बना के रखबो कहाथस ते बनिहारिन बनाहूं कबे त खेते भेजबो दादा। नहीं, नहीं, नहीं। नहीं तो सरपंची म वाट लग जाही, फेर आदमी मन कही सरपंच के बेटी ला खेत भेजत हे कहिके। ए पाय कहा। हाँ। सगा? हाँ। अब सबो बात हथ हो गे हे। हो गे, हो गे। एक घाव नोनी भर ला अउ पूछ लेथों। हाँ, पूछ ले, पूछ ले। हाँ, तोके कर दे हे, काला पूछबे। आत नोनी। सीधा मड़वा ल गड़िया दे। डायरेक्ट प्रसारण। हाँ, नहीं भेज दे सीधा। अरे वाह, बिना शादी भेज। एक नरियर में। अच्छा, ए बाबू पसंद हे तोला? ओ झांक दिस भाई के होगे पसंद। बने सोच विचार ले बेटी, तोर जिंदगी के सवाल हे। ते ओला मत बरगलान गा। वाह, अपन बेटी नी पूछही रे। तब बिचारी मन कट रहे, तेला वो अच्छा फांकत हे। ओ बाबू पसंद हे नी तोला? अब मुड़ी ल हला। डब्बा जब्बा। डब्बा डब्बा जब बहुत फंस गे ना। हाँ, पसंद हे कहा थे। फंस गे, अबा डब्बा जब्बा। हाँ। चुप ना यार, ते ह भला। अरे तुमन घर डहन जाओ, मैं रब ले बिहाव ल मढ़ात हूँ, जाओ तुमन। हाँ। सगा त बिहाव ल कब मढ़ाना हे? बिहाव ल कब मढ़ाना हे? परन दिन बरात धर के आ जाहूँ ते कबे। वाह, बहुत अच्छा बात हे, हमरो सब्बो तैयारी होइच गे हे। हो गे हे? त ठीक हे ना, त फिर परन दिन हम बरात धर के आ जाथन भाई। त सगा, हाँ। अब बिहाव ना, हाँ। एके ठन भवन में करबो भाई। वाह, ये तो सोने पे सुहागा वाला बात होगे ना। का एती तेती जात रहिबो, एके ठन भवन में करबो, बढ़िया हे। त हमन आथन फेर परन दिन बरात धर के। त ठीक हे। अब मैं निकलत हूँ, मोला का हे रायपुर जाना हे। हाँ, हाँ। वहाँ कुछ सामान वामान भी लेना हे मोर बच्चे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, आप मन लो, समय हे आज एक दू दिन के। हाँ, ठीक हे। हाँ। ले। राम। राम, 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 जय श्री राम। बढ़िया। लगे हाथों बाजा लगा लेते। बाजा पहिली लगाथन पापा। हाँ। या, ये दे बेहे लगे हे गा। पोस्टर ये दे। चंद्राकर। वासु गुदुम बाजा पार्टी। अच्छा। ग्राम खमरिया। या, ये दे गा। ठीक हे बाजा पर, हाँ। ए, फोन नंबर रहे, विद फोन लगा तो खब ले। प्रमोशन तो करत हे। लगा, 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 फोन लगा। खच, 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 खचाक। हेलो। हेलो। हाँ, वासु भाई से बात होत का? हाँ जी, बाजा वाले बोलत हँव। हाँ, तुम्हर माटी में खड़े हन गा, निकलते हुए एक कनी। अच्छा, पहिरी जी में होगा जी? हाँ। ले, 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 बताओ, बताओ, बताओ। रेट ला बात कर। परन दिन बाजा चाहिए, बारात, कल शादी हे, परन दिन से हमर गुड्डू के, लग जाही? अब लग जाही ना, खाली हे ना बने। खाली हे ना? खाली हे। बाकी आपके पूरा बैनर पोस्टर में बढ़िया लिखाय हे महोदय जी। अच्छा। वो खाल्हे में लिखे हो ते समझ नहीं आत भाई। यहाँ पर गेजड़क फेंकत ले बजाया जाता है। अब तुमन मोर ददा ल बजाहू, कोन ल बजाहू त का पता रे ददा। अरे बाजा ल बजाही रे। हाँ त हो जाही का? हो जाही ना भैया, काबर नहीं हो जाही? का रेट लगाहू बाजा के? अब कइसे करबे, महंगाई के सीजन चलत हे बाजा के। हाँ। 60,000 दे दो गिन के। वाह, 60,000? एकदम सस्ता हे यार। तो एक काम करो। तो सस्ता लागत हे? हाँ जी। वाह। एक काम करो श्रीमान। कम करवा ना कुछ। 20,000 आप कम कर दो। हाँ, बिल्कुल। अउ 20,000 हम कम कर देथन। टोटल 80 देबो। अरे यार। वाह, 60 पहिली बोले रहिस हे। 60 बोलिस हे। 20 अउ 20, कतका? दोनों झन के कम करे कहे। हाँ। त ओ 40 अउ जुड़ गे। अच्छा। 1 लाख नहीं होगे गा? अच्छा। त 20 ला कम करवाहूँ त 80 में पा गेंव ना पापा, अच्छा सस्ता पाए। ये इही दिमाग में ना पूरा बोर के रख दिए हे। हाँ, हाँ, बने करे, बने करे। चल दे देबो, तोला कमाना हे, तोला देना हे। चलो तो। ले एक बार बजा के दिखाओ पहिली बाजा गा। हाँ। चलो जी, बजा के दिखाओ। बजाओ पहिली। जल्दी। तरीका से तैयारी करके नाचना हे। होगे पूरा तैयारी? चलो त फेर शादी चालू करथन, है नी? मोरो तेल चइघाव न बइहा। हव, अब्बा डब्बा जब्बक ल देखत हों त मोरो मन होवत हे। मउर ल भुलागे का रे? चल तो चइघाव, ओए। ओला कार देखत हस तें? हाँ, तो एके भवन में होगी तो नहीं देखूंगी क्या जी? नहीं, हमर अलग नेंग चलही, ओला मत देखे कर तें। हाँ, हम उसको देखेंगे जी। अच्छा। हमारा अब्बा डब्बा जब्बा है। हाँ, तोरे बेटा, दे होगे भांवर तहन तोरे चे। त चल ना, तोरो चघाही ना लइका मन ह। हाँ। ए यादव, सब चीज के व्यवस्था होगे ना? सब व्यवस्था कर रहे हो मैं, हाँ। ए लइका मन ला चेता दे रबे। हाँ, हाँ। सबो काम समय में होना चाहिए। कइसे? ए संतोष, समय में काम होना चाहिए। सगा सोदर आज नाश्ता पानी चाय बिल्कुल समय में पहुंचना चाहिए। कल के डेट में बात नहीं आना चाहिए, हम गेन, हमला नाश्ता पानी नहीं मिलिस, नहीं होना चाहिए, ठीक है ना? हाँ, अउ बाकी सामान ला तें हा जतका शादी के लेंग वाला लुगरा उगरा सब रखेस ना? सब हो गए व्यवस्था। हाँ, चलो ठीक। बाचे हे। का बाचे हे? ये दे। हाँ, अरे वो तें संभाल, मैं नहीं जानों। अच्छा। ले लेबे बाद में, ठीक है? पापा। हाँ, का रे? ओ टुरी चश्मा पहिने हे का? हाँ, अब का हे, शादी ब्याह होथे, सब रंग रंग के पहिनथे। मैं कहत रहेंव, ओकर आँखी आ गे का? अरे, ओला मोतियाबिंद होगे कहत बेटा। ए नहीं। तीन तेल चढ़ गे हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म बाबू तोर बदन कुम्हला, मड़वा म दुलरू तोर बदन कुम्हला। एक दाना नी कुम्हलात बइहा। का नी कुम्हलात रे? वाह, बदन में दुन्नू तोर, ए, का कुम्हलाय कथे गा? बदन हा। अच्छा। आ ये टुरा मन कइसे तेल हरदी चघही ते एक दाना नी कुम्हलाइस भाई। ए, मोर डेढ़ सास मन ल कहाँ का कुम्हलाही, कुम्हलाही। अइसे? ए डेढ़ सास हो। का ए? आव न तेल चइघाव मोर। ले न बइठ न ता। कुम्हलाही त कुम्हला जही, आव। चइघाव, चइघाव। ले। अउ तो डेढ़ सास मन के चुपरवाबे। ए दे, दे, दे। पापा। हाँ, कइसे? तरीका चुप रहे। अरे, कुम्हलाइस रे बदन ह। पीठ डहन पूरा कुम्हला गे पापा। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया लागिस लागे बर। लागिस हे? हाँ। अउ दू चार घाव अउ चुपरवाबे। चलो, कम से कम कुम्हला तो गे। वन तेल चइघ गइन। ए बाजा के रेट हे। बाजा के। वन तेल चइघ गइन, my Lord Narayan, so pretty दुलरू, on the मड़वा, my body कुम्हलाए। ऐसे बोलता है अंग्रेजी में। अब तो बाजा क्या बोल रहा है, समझ आ रहा है पापा? का बोला बाजा? बोधन के दाई ताय। अरे। बोधन के दाई ताय। वही दे। सही में रे। बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय। ते पूरा बाजा मन के भाषा समझथस रे। यस पापा। त अब लेट नहीं करना है, मैन वैन नाचना है का? हाँ, चलो, चलो, मैन चलो, मैन नाचो। चलो जी, बजाओ तरीका से। अरे एक दल रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दल रेंगे ऊँट, एक दल रेंगे ऊँट। मड़वा म नाचे गणेश कुमारी, चमके चारों खूँट, चमके चारों खूँट। चांदी चांदी के खंभा गड़े हे, सोना के लागे केवाड़, का भैया सोना के लागे केवाड़। हमर बहिनी के बिहा होवत हे, लगे हे रुपया हजार, का भैया लगे हे रुपया हजार। अरे मुनगा फरे हे सुलुंग सपेटा, उरी फरे लटिया रे, उरी फरे लटिया रे। आस के बाजा बजा रे बजनिया, झूमर जही मोटियारी, झूमर जही मोटियारी। हाय हाय मड़वा डोले वो, हाय हाय मड़वा डोले वो, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले। हाय हाय मड़वा डोले गा, हाय हाय मड़वा डोले गा, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा, मड़वा डोले, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा, मड़वा डोले। 5 के लगइया 25 लगे जाए, 5 के लगइया 25 लगे जाए, मैं भौंरा नहीं छोड़ंव पुलिस लगे जाए, मोर करमा ददरिया, मोर करमा ददरिया लगे हे तन में, तोर मया के मारे फिरत हंव बन में, मोर करमा ददरिया, मोर करमा ददरिया, मोर करमा ददरिया। ए टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। मोर मया ला गहरी मता दे, मोर मया ला गहरी मता दे, तोला गुन्ना होगे भारी। बोली ठोली मया के, टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। पूरा सब ले जानथे भई, हे टूरी मन। एक्स्ट्रा एडवांस हे बस। एडवांस हे। हमला पता हे। ए, त बरात जाना हे, मोर मुकुट के तैयारी होय हे कि नी होय तोर? हाँ, चलो। ए, अउ नाचो। ए, कतक बेले नाचही, फोकट के बाजा हे, 80,000 हम गिनबो। डर लागबे मोसन में। हाँ, ले। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी। गा भैया, पथरा के होथे गिट्टी। कस के बाजा बजा रे बजनिया, मड़वा म देहूँ चिट्ठी। गा भैया, मड़वा म देहूँ चिट्ठी। पाँच छह पद तक देबे चिट्ठी लई। हाँ, बने से खोल के पढ़बे। हाँ, फर फर ले। वाह रे चिट्ठी वाला, कइसे बरात जाना हे का? हाँ, चलना हे ना। अइसने नाचत रहिबे, ओ टूरी मन ला का हे, पूरा पहा दिही दिन ला। हाँ, तो मैं आत हूँ मउर ला धर के। ते मोर मुकुट पहिन, सब ले सब तैयारी करके। राधा यादव, ए लइका मन बेंझा दिही, जाने ना। हाँ, का हे, देख, सामान ला का हे, सिंघोलिया ला रखबे। हाँ, आमा, चौर वौर सब वो दे लागथे। सब जोरा गे। जोरा गे ना? हाँ, हाँ। मैं काकरो ऊपर विश्वास नहीं करों, ते सब ला जानथस, सियान टाइप के तहूँ हा। बात ला मानथस ना, ते पाय तोला कथों, ए मन ला कबे, ए मन केवल नचई कूदई वाला ए टूरा मन ह। हाँ, अउ वो मन तो पूरा एती तेती करके बात ला पूरा गैस समेट देही। ते पाय का हे, हमला का हे, समय में बारात जाना हे अउ समय में पानी ग्रहण करना हे। आजकल काय करथे, वो नाचत कूदत 12 बजा डरथे, हैं, मुहूर्त बीत जाए त शादी होथे, हैं, त रंग रंग के दुख पीरा सहिथे। अच्छा, समय में ते शादी नहीं करबे मुहूर्त में त दुख पीरा नहीं होही। ते पाय हम जैसे लगन लगा हन, तैसने शादी करबो। कैसे रे? ए पापा। हाँ, चल पहिन तोर मोर मुकुट ला। ए, आगे। का आगे? मुकुट। हाँ। 80,000 के। अरे, 80,000 के रे? हाँ। का सलमा सितारा जड़े हे एमे? नहीं, कुकरा मउड़े ना। अच्छा। खुद के शादी में तो बहुत नाचते के बाबा। एक बात बता, ये चप्पल जूता कैसे अलग-अलग पहिने हस रे? हैं? एला कैसे अलग-अलग पहिने हस? वो का हे ना पापा? हाँ। आजकल चोरी के मामला बढ़ गे हे ना। अच्छा। हव, मान लो जा एला लेगही। हाँ। हमर डेढ़ सात सारी मन। अच्छा। त एकर जोड़ी ल पहिरबो। हाँ। एला चोराही त एकर जोड़ी ल पहिनबो जी। अरे। कुल मिला के ओमन ला पैसा नहीं देना हे। अरे चोरी नहीं कहा बेटा, वो एक ठन नेंग होथे सारी मन के। तो ऐसे? जब 80,000 के बाजा लगा दे देबे, 400-500 रुपया का हे। हाँ, ठीक हे ना, दे देंगे। हाँ, लेकिन पहिली ले जानकारी ही बचाव के व्यवस्था कर रहे हो का? 80,000 के का बाजा लगाए, तोर जी एकदम कलबला गे तइसे लाग। अब बेटा, मैं जानथों बेटा, कैसे का कौड़ी कैसे करके बढ़ाथे पैसा तेला, साय साय खर्चा करे में नहीं बने हे, ठीक हे नहीं? हाँ, चलो। काय? चलो। चलो यार। चलो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। इही गाँव के टूरी मन हा पट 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 करथे वो। इही गाँव के टूरी मन हा पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। आटी पारे पाटी पारे मुड़ी ला तैं कोरे वो। आटी पारे पाटी पारे मुड़ी ला तैं कोरे वो। ठउका के बेरा मा समधिन दाँत ला निपोरे वो। ठउका के बेरा मा समधिन दाँत ला निपोरे वो। दार रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। दार रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। अरे, ओए। नाचतेच रहू दिन भर के, अउ आगे रसम ला बढ़ाना हे। रसम बढ़ाबो ना पापा। हाँ, त कतक बेर नाचहू तुमन? होगे बरात, अउ कतक बेर नाचहू? लेकिन का हे ना, हाँ। बरात में ना जब तक नागिन डांस नहीं होनी, अच्छा। तब तक बरात बरात टाइप से नहीं लगे पापा। ये नागिन डांस नाचबे? हाँ। ए, आखिरी हे लेकिन ये प्रस्तुति हे। हाँ। ए, बाजा वाला, वासु धमाल ले आखिरी बजाव गा। हाँ, गुलाब, हाँ। नागिन धुन बजा दे एक बार। गुलाब को। हाँ। धरो, धरो। ए, खतरा नागिन नाचहूँ कहिसे हे। ए दे, पार्टी आ गे। कइसे रे? ओए, खतरनाक बिखहर हे पापा। अरे। अलकरहा जहर फेंके हे। कोन हरे? ए दे आघू में। अच्छा। पंडरी डोमी हे। अरे हे। हाँ, वो तो अइसे करतेच हे शुरू से। अलकरहा भाई। हाँ, हाँ। अरे पाछू वाली ह तो ढोंड़ी हे। अरे। ओकर चाबे से केवल एके गांजा के नशा चघथे। अच्छा, ठीक। कइसे साढ़ू? अबे आखिरी वाली तो पीटपीटी हे, बपरी हे गा। वो तो मुँहूच ला पीरपेटी कस मुरकेटत हे। वो मुँह ल मुरकेटत, पीटपीटी जैसे ऐसे मुरकेटते हे नहीं। हाँ, हाँ। वैसे ये मुँह मुरकेट रहे। अच्छा। पापा। हाँ। एसो के दसरहा म न ताड़का वध करबो। हाँ, हाँ। उसी का ताड़का बनाएंगे। अरे। अगल बगल दांत निकालेंगे, उसी के टीपेंगे फाट ले। अच्छा, ठीक। ओ, तोर साढ़ू आगे, ओला काय कबे? आओ साढ़ू, मिर्चा भजिया ल थोड़ा कम झाड़हू। अरे। मऊ। ए, तोर जूता कहाँ हे? या, हम दूसरा गेम खेलत रहेन, एमन दूसरा गेम खेल दिस गा। ओ मन हा इही मेन गेम खेलत रहिस, समझ गे? दूनों ओ मन ला लेगना रहिस ना, ओ मन ला दूनों लेग गे। नेंग पाना रहिस हे। अब देनाच पड़ही। देना पड़ही। ए, नोनी हो, लाओ, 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 एकर जूता उता लगाओ, शादी करना हे, भंवर घूमना हे ला। पहले 5000 दे। 5000? हाँ। 5000 के लिए तोर मुँह हे? हाँ, हाँ बे। वाह, तोर तो बड़े जबड़ मुँह हे यार। गिरमिट बरोबर दिखत मुँह हे। ना बाबा। 500 दे बोले। ए दे फूल ल खोंच तोर चेथी में। अरे। 500 देबो, 500 ला। ला ना वो। नी लागे, 500 में नी लागे, भले मत धर। कतका चाहिए? 10,000। ए, टूरा। 10 दे देंव जा। अच्छा। हाँ, हाँ, खुशी रह। हाँ, ले, ले पहिन। एरा लो, रोनाल्डो के जूता रे। अच्छा। भयंकर हे खेलथे ना। हाँ, गोल करे वाला। हाँ, गोल करे वाला। हाँ, रॉयल क्लब। ले ले, सगा, ले ले भाई, नेंग ला चालू कराओ। हाँ, ले ले, व्यवस्था कर। ले ले, नोनी हो, जल्दी कराओ, मुहूर्त बीता हे। ए काय, तोर डौकी के पाँव परबे? मैं ओकर पाँव नी परे हँव पापा। ए काय, घोंडइया मात रहिथे? त मैं दूरिहा ले ओकर सम्मान करे हँव ना। अच्छा। कइसे मैं नी जानहूँ का, काकर पाँव परना हे, नी परना हे तेला? अच्छा, सबो झन देखा, समाज हे ते घोलन के पाँव परत हे तेला कहत रहेंव। मैं कल ले ओला आश्वासन दे हँव पापा। हाँ, का आश्वासन दे हस? कि मैं सदा आपके सम्मान करहूँ। अच्छा। आजकल हमर बहिनी बेटी मन के का सम्मान होत हे? हाँ? हैं? आधा ले जादा तो दारू पी पी के अपन पूरा गत ला बिगाड़ रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। उही सब चीज ला देखते हुए पापा, बड़ा दुख लगथे सब चीज ला देखबे ते। हाँ, हाँ, हाँ। ओकर सेती मोर अब्बा डब्बा जब्बा ला मैं अभी ले कहत हँव, हाँ, कि सदा मैं तोर सम्मान करहूँ। अच्छा, बढ़िया नेक सोच हे बेटा। अउ हमर शास्त्र मन भी कथे ना, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" देवता। जहाँ पे नारियों का सम्मान होती, वहाँ देवताओं का वास होता है। ओकरे सेती देवता प्रगट करे बर ये सब चाल चलत हे। अच्छा, देवता प्रगट करे बर। हाँ, ठीक हे, ठीक हे, सोच तो तोर बढ़िया हे। हाँ, ले त नेंग ले चालू करो, बढ़िया हे बेटा, नारी के सम्मान होना चाहिए। होना चाहिए। हाँ, ले भांवर घूम। अब तो चलो चलो कहाथे बराती हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। चार जनम बर तैं पिया के होगे, चार जनम बर तैं पिया के होगे। पांच भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। पांच जनम बर तैं पिया के होगे, पांच जनम बर तैं पिया के होगे। भइगे रहा ले ले, पांचे भांवर परे रहन दे। कइसे अब्बा डब्बा जब्बा? दू भांवर ला लइका आही तहन घूमबो आई। हाँस दिस रे। हाँ, लोग लइका आही तहन घूमबे, इसने कोन घूमथे? हम घूमथे। अच्छा हे, तोर तो सब चीज अलगे रथे। ले ले, बैठो, बैठा, बैठा। चलो ठीक हे। हाँ, बैठा ना कुर्सी में, बैठना जी, हूँ जी। ले बैठ बेटी, बैठ। इही धरम ले धरम हे वो, आवो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो, आवो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो। पइयाँ पखारत बइहा डोले वो, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पावे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पावे गा। लागत रहे छूटी डारे गा, आगा मोरे भइया, फेर धरम नइ तो पावे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पावे गा। हलर हलर मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, हलर खलर दाइज परे वो, आवो मोरो दाई, हलर खलर दाइज परे वो। सगा, ए सगा। हाँ सगा। कइसे दाहिज डोल बने नइ दिखे जी, सुक्खा सुक्खा बिदा करबे का? मैं समझे नहीं हूँ सगा। अरे भाई, अतका अच्छा दमांद पा हस, हाँ। अरे महीना के 50,000, 60,000 कमात हे, अउ तोर दहेज ले देखबे त कहीं नजर नइ आत हे। सुक्खा सुक्खा बिदा करबे। कहाँ हे गोदरेज, कहाँ हे फ्रिज, कहाँ हे वॉशिंग मशीन? एकाध ठन फटफटी ल देबे, अइसने चटा देबे सुक्खा सुक्खा। सगा। काय सगा सगा करत हस? अरे केदे बाप नी पूछत होही अपन लइका ला दे के पहिली कि ओकर होवइया दमांद ह कतना कमाथे। अरे तोर लइका 50,000 कमाथे का मोला लान के दिही ओहा? अरे वो आज से दहेज के बात करत हस? अरे इही दहेज के कारण आज हमर कतनो बहिनी मन ह, हमर बेटी मन ह आज बिहाव ला नइ कर सकत हे। अरे जेकर घर में खाए बर चौर नइ हे ना, आज उहू मन ह ये दहेज के कारण म अपन बेटी के बिहाव नइ कर सकत हे। अरे आज उही पाय के हमर सब समाज मन म आदर्श बिहाव ला चलात हे। अउ ते आज दहेज के बात करत हस। अब जानेव सगा, अब जानेव मेंहा। का जानेस? अच्छा, तोर बेटी नइ हे ना? नहीं, मोर बेटी नहीं है कुछ। अरे, त काला जानबे ते बेटी के के मया अउ दुख अउ दरद ला। अरे, जब काकरो संग म सात भांवर परथे ना, त एक दाई अउ एक ददा ही जान सकथे। जब अपन दिल के टुकड़ा ला काकरो हाथ म सौंपथे ना, तभे जानथे। अरे, तोर बेटी नइ हे ना, त ते बेटी के दुख अउ दरद ला का जानबे ते ह? अरे, मैं बड़ा धन्य हूँ कि आज मोर तीन-तीन झन बेटी हे। अउ भगवान ओकरे घर म बेटी ला देथे, जेन ह बेटी ला पाले के औकात रखथे। अरे, तोर तो बेटी पाले के औकात नइ हे ना, आज उही पाय के तोर घर म भगवान बेटी ला घलो नइ दे हे। का बात हे पापा? अरे, का बात ला कबे? मैं पूछ परेंव गा, एको कनिक दहेज नइ दिखत, सुक्खा रुक्खा बिदा करत हस कहिके। कहाँ वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर के अउ रंग रंग के सुनात तोर ससुर ह। वाह पापा, वाह। मतलब ओतका बेर ले कोंटा में आप मन के इही दहेज डोली के बात चलत हे। मैं तो तोला अइसे नइ सोचे रहेंव पापा। अरे ये फ्रिज, कूलर, अलमारी, टीवी, गोदरेज, वॉशिंग मशीन, ये गाड़ी मोटर, ये सब काम नइ आय पापा। एला का करबो? ये तो चार दिन के जिनिस हे पापा। अरे वो अपन जिगर के टुकड़ा, अपन दिल के टुकड़ा ल हमला सौंपत हे, ओकर से बढ़ के दहेज हो सकथे का? ये दहेज नइ हो सके पापा। अरे ये सब काम नइ आय। अरे काम आही त मया काम आही, प्रेम काम आही पापा। ये दहेज काम नइ आय, ये दहेज काम नइ आय। मैं तो तोला नइ सोचे रहेंव, आज ते कइसे लालच में फंस गेस पापा, कइसे लालच में फंस गेस? मैं तो एकर विरोध करत हंव। मोला ये दहेज नइ चाहिए, मोला तो अब्बा डब्बा जब्बा के मया अउ प्रेम चाहिए। वाह बेटा वाह रे, मैं तो दुनिया में खुशी फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर अउ फटफटी में खोजत रहेंव बेटा। दहेज रूपी दानव के लालच के लाटा मोर मन में बस गे रिहिस हे। लेकिन ते सही कहेस बेटा, आज एक सही बात के लिए ते अपन बाप ल लताड़ सकथस, ते एक नारी के सम्मान के लिए ते कहीं भी लड़ सकथस। ये बात तो आज पता चल गे बेटा, पता चल गे। अरे मैं तो तोला लेड़गा समझत रहि गेंव रे, अउ ते तो मोर आज आँखी ल खोल देस। आज तोर बात के, तोर कद के ऊंचाई ल देखथों बेटा, अपन आप ल मैं बहुत छोटे महसूस करत हों रे। सगा, मोला माफ करबे सगा, मैं दहेज के लालच में आप मन के अपमान कर डरेंव, आप मन के गैरत ला ललकार परेंव। लेकिन बात तो ये सही हे, हमरे असन आदमी मन बेटी मन ला मरे बर मजबूर करथे, हमरे कारण से काकरो घर के खुशी उजड़थे। आज ये बात के जानकारी तो होगे, लेकिन मोर बेटा हीरा हे सगा, हीरा हे। तोर बेटी ला जिंदगी भर खुश राखही, ये बात के गारंटी मैं देत हों। मोर से जो गलती होय हे, ओकर लिए मैं सादर क्षमा प्रार्थी हों सगा, मोला माफ कर देबे सगा। अउ माफी मांगथों ये चार समाज से, ये दहेज रूपी दानव के हमन ला जाल में नइ फंसना हे। अगर मोर बात से सहमत हे तो ताली बजा के मोर बात के समर्थन जरूर करहू। सगा। हाँ सगा। मोर एक ठन अउ बात हे सगा। बोलो ना सगा। अरे, आज हमर बेटी मन ह एक ठन नाम ला रोशन नइ करे सगा। अरे, हमर बेटी मन आज दो-दो ठन कुल के नाम ला रोशन करथे। अरे, पहिली तो अपन मइके म रथे ना, त अपन मइके के नाम ला रोशन करथे। जब शादी होके जाथे ना, त अपन ससुरार के नाम ला रोशन करथे। सगा। हाँ सगा। आप मन आज मोर घर से आप एक बहू नहीं, एक बेटी लेगत हो। बिल्कुल सगा। बस आपसे हाथ जोड़ के विनती करत हूँ सगा। नहीं, नहीं सगा, बिल्कुल कि मोर बेटी ला आप मन ह हमेशा खुश रखहूँ सगा। बिल्कुल सगा, बिल्कुल। आप मन हा एक बहू के बिदा नइ करो, एक बेटी के ही बिदा करहू। अउ मोर घर में भी बहू नहीं, एक बेटी ही आही। एकर ले आप निश्चिंत रहव। चलो अब बिदाई के तैयारी करो सगा, बिदाई के तैयारी करो। छिन भर डोला बेल मइले ते का गा भैया, करे आतेंव दाई।